जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख, 12वो महीना, 2024 साल। शिवाजी चव्हाण पोलीस, उंदुर धर्मपत्नी अंजनाबाई, उंदुरो नवो घर वास्तु शांती पूजा निमित्त भजन कार्यक्रम। ढाकुनायक तांडा, गांव वडगाम, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। गायक कवि रघुनाथ राठोड, फॉरेस्ट ऑफिसर, अशोकनगर तांडा, गाम चिंतांगी, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। गडबड मत करो। भाग्यरो दन। वा। Police constable. वा। चव्हाण साहेब। हा। आज वास्तु निमित्त। वा रे वा। जेन कच गृह प्रवेश। हा। गृह प्रवेश म्हणजे न, ई वास्तु असो एक मंदिर छी। छ, छ। लार हमारो जूनो भजनकारी लक्ष्मण महाराज को। को, को। ये ना, ये वास्तु ना, ये घरेन सदारे सारू ईटा, भाटा, लोखंड, रेती। वा। ओन करे सारू उपार। हा। जेन कच बडग्या। हा। अजी कोई तो ई लवार, अजी कोई भांदेवाळ, ई से ओन, वा, तयार करे जना ये घर एक मंदिर कच। मंदिर, मंदिर। मंदिर हेगो पण ओर जो शांती करे सवाई भाग छे महाराज, करणू लागच। ओन मा प्रवेश वेतू आयेनी करन करणू लागच। करणू लागच। हाव। करताणीन आज शिवाजी चव्हाण जवळपास 1 वरस, 1.5 वर्षेती, वा, ये घरेन नोकरीर माई नोकरी करतो इयो। वा। ये घरेन सदारे सारू आज से जागे जागेर याडी बाप, वा। गण गोत भाईपणा नायक कारभारी, हाव, हाव। जागे जागेर पामण, हाव। जागे जागेर भजन मंडळ, वा। सेन आज ये पूजा सारू, वा। सेन हाजर कर लीधो। कर लीधो। सेरो वो आशीर्वाद लीधो। वा। करताणीन। हा। ये घरेरो पूजा करे सारू। हा। लार को आपण सुभाष महाराज। वा। पूजा ओर माई गावडी चाय। हाव, हाव। पूजा ओर माई नरवेली येतुडू बी चाय। चाय, चाय। ई से काम घरेन चावच। चावच, चावच। ओरे सारू जना ई पूजा वच, ई, हाव, पूजा नऊ घर। हाव, नऊ घर। नऊ घरेरो पूजा। वा। सत्यनारायणरो पूजा। हाव। ई काई छ ब्राह्मणेर एक नीति, हा, नियमेती पूजा पुरस्कार, वा, उंदुर विचारेती आपण करणू लागच। करणू लागच। करताणीन आज एक ब्राह्मण पूजा वो कराय। वा। सतत वो आज नोकरी छोडताणीन, वा, आज वो घरे रह। आज घणो टेंशनेम छो। वा, वा, वा। आज उंदुरो से उतरगो। उतरगो, उतरगो। उंदुरो बोजा उतरगो करताणीन। हा। आज अत उपस्थित हुए भजनकारी। अवडा वेलाती कमायच पण सवा दसे खासेन तो खासे ना। वच महाराज करताणीन। हा। आज हमार गोमा साधू तांडेर मोतीराम महाराज। वाह। ओवडी गोमा साद छ, एवढी गरमा साद छ, लार येतो सेवा भायार टेमेन धर्मी साद। ये घणे विचारी, घणे विचार। वाह, वाह। जना जना तांडे पर, घरे पर जो संकट आवच, विचार आवच, वो आंगेरो वगम कळाते ते। वाह, वाह। आज गोमासाद महाराज भी आज वो एक देव वेन गोच। आपण विचार करणो लागच। करताणीन आज मोतीराम महाराज हम यूट्यूब पर म करेक्ट 10:30 ती 11 लगा भजन देखू छु। वाह। यूट्यूब पर। सुभाष महाराज काई बोल रोच, मोतीराम महाराज काई बोल रोच, भजी होजी। लार भजन म केर देखू छु। हा। म ज्यादा तमार टाइम लूनी। चाल। मोहन महाराज अंबोडा। वाह, वाह। भजन। वाह रे वाह। लार वो जवळपास 45 ते 50 वर्षेर उंदुर तम भजन सांभळो। वाह। आज भी उंदुर मुकाबलो भजन छे। वाह रे वाह। नबीबाई तिवरंगा। हा। आज भी जनाती 1984, 82 ती ओर भजन छे। वाह। तम सांभळे होणो, आज भी सांभळ रे छो। वाह। अस भजन छे। वाह। एक भजनेन जर वो प्रारंभ किदे तो भजनेर कोसा काढच। वाह रे वाह। तो असो भजन छ, आज भी भजन छ। छ। पण आजेर जो जनरेशन छ महाराज, छ, छ, छ। ओर प्रकार आजेरो भजन छ, लारेरो भजन छ, पण भजन भजन छ। लारेरो शिळो भजन, अबेरो जको फेफरेरो भजन। छ। बेबरेरो छ महाराज। हा। करताणीन। वा। देवेर नामे पर। देवेर नामे पर। आज से आपण उपस्थित ये। वा। आज आपण चव्हाण साहेबेर, कॉन्स्टेबल साहेबेर, वा, से आशीर्वाद दिने। वा। करताणीन इसे उंदुन म धन्यवाद करतो यो। वा। ये कार्यक्रमेन म चालू करू छू। हा। शब्देर माई बोलेर बाद वेळ वाकडो हो जाय तम माफी करो केन विनंती करू छू। वा। बोलो सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। हनुमान महाराज की जय। सब साधु संतन की जय। माता पिता की जय। वक्रतुंड महाकाय कोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। करताणीन। वा। वाजो नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। चाल, चाल। नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। वाजो नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। चराचर वास करे वाळी। चाल, चाल। तारी माया केनी कोनी कळी। हा, हा, हा। नवलख रूपे वाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। चराचरे मा वास करे वाळी। चाल, चाल। तारी माया केनी कोनी कळी। नवलख रूपे वाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। वाजो नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। हाक मारू छू जग जननी। चाल, चाल। महिषासुर देवी मर्दानी। हा, हा, हा। ये जगेन पोसे वाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। हाक मारू जगेरी जननी। आहा। महिषासुर देवी मर्दानी। ये जगेन पोसे वाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। वाजो नंगारा झांझ थाळी रो, गुण गाऊं छू वागे वाळी रो रे। हा। चराचरे वास करेवाळ। हा। जगत जननी। जगत जननी माता सगुणी। माता सगुणी सगळती भगवती अंबा भवानी जगत जननी, ये समाजेन। ये मर्यामा याडी। तूच पोसेवाळ। तूच छी या। ये समाजेन तूच जगाडेवाळ। तारे सिवाय झाडेरो पान हालेनी या। पान हालेनी मर्यामा याडी। हा। करताणी तारो पेलो प्रथम नाम लेरे छा, नाम। लेरे छा। वाजो नंगारा झांझ थाळी रो, वागे वाळी रो रे। नंगारा झांझ थाळी रो, वागे वाळी रो रे। सेवालालेन जन्मेन लाई। बोल, बोल, बोल। समाजेरो धर्म जगाई। हा, हा, हा। बाळा दिनी रा मेला गोळी। घालेन जनमेन लाई। बोल, बोल। समाजेरो धर्म जगाई। बाळा दिनी रा मेला गोळीरो। वाजो नगारा झांझ थाळीरो। वाघे पर चढाई तू साज। त्रिभुवनेम तारो छ राज। ये समाजेन पोसेवाळीरो। वाजो नगारा झांझ थाळीरो। हो। करताणी आज वा। ये भजनेर उपस्थित माई हमनेन झील साथ करेवाळ गोमासात तांडेर महाराज, मोतीराम महाराज, उंदूर साथीदार, सेन हम धन्यवाद, अभिनंदन करतो यो। म काई बोलू छु सुभाष महाराजेन। वा। आपण पोलीस कॉन्स्टेबलेन। वा, वा। अति आवड हेताणीन ये आई भायार मेळेर माई 51 रुपया सप्रेम भेट दच। वा, वा। उंदुर ये घरेर माई भगवान सेवालाल महाराज, याडी मर्यामा, अवतारी जेतालाल महाराज, तपस्वी रामराव बापू, सब साधु संत ऋषि मुनि ओरे घरेर माई सुख शांति समाधान। वा। ओर हरिवेल मांडवान ले जाय केताणीन म सेवा भायान प्रार्थना करतो यो। वा, वा। 51 रुपया दच सेवा भाया ओरे घरेर माई सुख शांति देणु केन म सेवा भायान प्रार्थना करू छु। वाजो नगारा झांझ थाळीरो। नगारा झांझ थाळीरो। करताणी कच महाराज। भजन कर तुटगी। हा। संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। संत कृपा झाली इमारत फळ आली। वा, वा। देखो भगवान संतेर कृपा जर ही, वा। वो झुपडीर माडी हे जावच। वा रे वा। पण वस आपणे कन क्षमा चाय, वस आपणे कन, वा, नियत चाय, वस भावना चाय, असो आपणो काम चाय। काम चाय बापू, काम चाय। कामे बिना कुणसी काई हेनी। वेनी, वेनी। जतराई भगवानेन भजो। भजो। भगवानेन आपणे भगवान मन the the कतो देईनी। देईनी, देईनी। माई मेहनत, मोतीराम महाराज, मेहनत चावच। वा, वा, मेहनत चाव। करताणी कच। वा। आपुल्या हिता असे जागता। धन्य माता पिता तयाचिया। वा रे वा। हा, जना माता पितार जो आशीर्वाद छ। छ, छ। जेने कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। जेरो सुपुत्र असो जन्मच। जन्मच, जन्मच। याडी बापेर आशीर्वाद चाय महाराज। हा। करताणीन। करण। जना। वा। ई असो कार्य घडेन आवच। वा रे वा। करताणीन। करण। महाराज। चाल। भजन कच। काय कच? चाल। हिलो। तारे देवळेरी पायरी चढेद सेवालाल, पादुकारी सेवा घडेद। तारी देवळेरी पायरी चढेद सेवालाल, तारो मला सेवा घडेद रा। तारी देवळेरी पायरी चढेद सेवालाल, तारो मला सेवा घडेद रे। आन हुबो तारे देवळेमा। आहा। जागा झाडू तारे रावळेमा। चाल, चाल, चाल। दोई हात करेद सेवालाल, तारो मन सेवा करेद। रे पायरी चढेद सेवालाल, तारो मन सेवा करेद। आन हुबो तारे रावळेमा। चाल, चाल। जागा झाडू तारे देवळेमा। दोई हात मन जोडू रा सेवालाल, तारो तारो सेवा जाणेदार। पायरी जाणेदार सेवालाल, तारो सेवा जाणेदार। हाक मारू तोन सेवारी। चाल, चाल। शिव शंकर देव अवतारी। तारे देवळे मा दीवो लगाए सेवालाल, तारो सेवा जाणेदार। धीरे धीरे पायरी चढे रे सेवालाल, तारो सेवा जाणेदार। तारे नामेरो गुण गायन। आहा। तारे देवळे मा दीवो लगायन। चाल, चाल, चाल। तारे पादुका पर फूला झड़े रे सेवालाल, तारो सेवा जाणेदार। धीरे धीरे पायरी चढे रे सेवालाल, तारो सेवा जाणेदार। हाव। धीरे धीरे पायरी चढे द सेवालाल। मन तारो सेवा घडे द। सेवा घडे द बापू। वा। करताणी तारे सेवार माई। बापू। ई तारे नामेरो वाजा छ। छ, छ। ई 300 वर्षेर हेट तू भाटारो नंगारा घोरायो। तू वजागो रे बापू। ऊ आज तारो वाजा काम्याब वेरोच बापू। हा। करताणी तारो नाम लेर जरूर छ। वा। तू समाजेरो धर्मगुरु छी। समाजेरो धर्मगुरु छी। तू समाजेरो आराध्य दैवत छी। करताणी तारो नाम लेणो हमनेन घणो जरूर छ। वा। करताणी कच। काय? धीरे धीरे पायरी चढे रे सेवालाल, मन तारो सेवा जाणेदार। धीरे धीरे पायरी चढे रे सेवालाल, मन तारो सेवा जाणेदार। पंचरंगी फूल छ बागे मा। मातो मेलू छू तारे पगे मा। तारे नामेरो नारेळ फोडे रे सेवालाल, तारो सेवा जाणेदार। धीरे धीरे पायरी चढे रे सेवालाल, तारो सेवा जाणेदार। आहो। मोतीराम महाराज। वा। बोलेवाळ अजी भजनकारी छ। वा। करताणी। 5 मिनिट। 5 मिनिट। हा। करताणी भजन कच। काय कच? ओदा महाराज। हाव। जत वास्तुरो शांती वेरोच, ओरे घरे मा लक्ष्मी फरच। चाल, चाल। वास्तुरो शांती वेरोच। ओरे घरे मा लक्ष्मी फरच। जत वास्तुरो शांती वेरोच। ओरे घरे मा लक्ष्मी फरच। आदि लक्ष्मी देरी चलाव। महालक्ष्मी देरी च शुभ। उद्योगे प्रवेश यारी जाओ। घरे माई लक्ष्मी फरच। जत वास्तुरो शांती वेरोच। ओ घरे मा लक्ष्मी फरे चली रे। आदि लक्ष्मी देरी च लाभ। महालक्ष्मी देरी च शुभ। उ तो फुले प्रवेश यारी जाओ। जत वास्तुरो शांती वेरोच। ओ घरेम लक्ष्मी फरच। घरे दारेमा लक्ष्मी फरच महाराज। वा। कारण वास्तु घणो एक महत्वेरो रच। महत्वेरो रच। ओ वास्तुर माई। हा। ब्रह्मदेव आवच। वा, वा। विष्णुदेव आवच। आवच, आवच। महादेव आवच। आवच, प्रभु, आवच। श्रीराम आवच। आवच। श्री कृष्ण आवच। आवच। पण सेरे आंग कोण आवच महाराज? गणपती। गणपती आवच। वा। करताणी आज चौकटे पर, हा। वरज मूर्ती छ। वरज मूर्ती छ। पहिलो प्रथम छो शास्त्र, 18 पुराण, चार वेदेर माई गण गण उच्च। मनक्या आवच। मनक्या आवच। सीट खावच, धान खावच, मिरची खावच, चपाती खावच, खालेन होटो जावच। दी वाते करन जावच। ये देव आवच, भजन खालेन होटो जावच। जावच महाराज, बराबर। वा। करताणी कच। हा। जत वास्तुरो शांती वेरो। घरेमा लक्ष्मी फरच रा। जत वास्तुरो शांती वेरोच। घरेमा लक्ष्मी फरच रे। हाक मारू शंकर भगवान। माता पार्वती सोबत लेना। डम डम डमरू। जत वास्तुरो शांती वेरोच। हाक मारू तोन गणपती। बोल, बोल। हे। पेलो प्रथम वाचू छू पोथी। हा, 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 हा। भंडार लेन आरोच। जत वास्तुरो शांती वेरोच। हो। आपणो, वाह, अशोक नगरेरो रामदास नायक ए भजनेन सांभळताणीन 51 रुपया सप्रेम भेट आवच। भगवान सेवालाल, जेतालाल, याडी मर्यामा, ओरे घरेर माई सुख, शांती, समाधान दे केन म सेवालाल महाराजेन प्रार्थना करू छू। सेवालाल महाराज की। करताणीन। वाह। आते लगा। वाह, वाह। मोतीराम महाराज, मार भजन आयो। तम से मन भजन मंडळ सहकार दिने। यूट्यूब चॅनल लार सेवा भाया क्यो तो मलकेर वात पलकेम जाय। वाह। सेवा भायारो बोल छ। आज RV Naik. TV Banjara YouTube channel. TV Banjara YouTube channel आज ओरो घणो प्रसारण हेरो छ, म ओन घणो अप्रिशिएट करू छू। समाजेर माई ऊ एक जागृत कररो छ। हनुज आंग ओर यूट्यूबेर माई सेवा भाया, जेता भाया, ओरे यूट्यूबेर माई बेसे द। अतरीज ओ यूट्यूबेर माई जतरा भी संदेश फैलायर छ, सेवा भायान म विनंती करू छू, म सेवा भायान प्रार्थना करू छू, ओर चॅनलेर माई मदत करे। करताणीन मारे भजनेन अतज म विराम देतो यो। आयो मोतीराम महाराज, सुभाष चव्हाण आणि भजनेर से साथीदार, तबला वादक, टाळ वादक, थाळी वादक, आजी भजन गायकेर नाम मालम छेनी। बाबू महाराज। बाबू पवार, दशरथ नायक, तमार सांभळेचा भजन, मुनात राठोड, उंदूर सेवा भायार सरसी गोळार भजन म सांभळो छू। सेन तमेन म धन्यवाद करतो यो, मारे शब्देन अत विराम करू छू। से माता बहनोइन, सेन धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।